चले नहीं उड़े आसमां पे, पता न हो है जाना कहाँ पे, कि बेमंजिले वो सब रास्ते, दुनिया से हो जरा फासले, कुछ खुद से भी हो दूरियां। सूरज डूबा है यारों, दो घुट नशे के मारो, रास्ते बुला दो सारे घर बार के। चले नहीं उड़े आसमां पे, पता न हो है जाना कहाँ पे, कि बेमंजिले वो सब रास्ते, दुनिया से हो जरा फासले, कुछ खुद से भी हो दूरियां। सूरज डूबा है यारों, दो घुट नशे के मारो, रास्ते बुला दो सारे घर बार के। चले नहीं उड़े आसमां पे, पता न हो है जाना। আজকে কি জুয়া খেলতে আইছিলি? লোকদের পাইলি না? লটারি হালি খেললি। আজকে কি জিতার আশা আইছিলি? আপনি মনে তো পুরা রেডি হয়েছে। দেখ রাশি পকেটে গেল। আজকে সব রেডি হয়েছিল, কিন্তু আজকে ব্যাটারি পাইলাম না। হ্যালো কি গান করে লাইছে ব্যাটারি পাইলি নাকি? শেষ এই জায়গাটা হয়ে আসছিল আর ব্যাটারি পাইলাম না, সব শেষ। এই যে আজকে আমার লগে একটা পাপি চুক্তি হয়েছিল করতে হয়।